जिंदगिया बेकार बा बोलमुआ के बिना अरे मरदा के सुख के हु हमें हरी के दीना कि मरदा के सुख के हु अरे में हरी के दीना तो जिंदगिया बेकार बा बोलमुआ के बिना। औरतिया कहतिया कि बालियों ठलाली अरे बिंदिया पियावा के खोजे और बना के बोलो आँखिया से लोर हमरा गिरे रोजे रोजे अरे आँखिया से लोर हमरा गिरे रोजे रोजे तो पानी के जरूरत पूरा अरे दूधवा करी ना कि पानी के जरूरत पूरा आ दूधवा करी ना तो जिंदगिया बेकार बा बोलमुआ के भी कि बोल कितना दिन लागी अरे हमके आजमावे में क्या बात है कि बोल कितना दिन लागी अरे हमके आजमावे में तो जिंदगी गुजर जाई अरे रूठ ही मनावे में कि जिंदगी गुजर जाई अरे रूठ ही मनावे में। लड़का कहता कि बड़ा भाग से आज हमरा यहाँ आइल बाड़ी एगो हमर करबड़ निहुरा बा चिरौरी बा एकरा के स्वीकार कर आ कहे के बा कि प्यार तोहसे अरे करीले आ तोहरे पमरीले कि आज भर ठहर जई तू अगोरी हमरा गावे में आज भर ठहर जई तू अरे गोरी हमरा गावे में। नमस्कार, वो देखल बानी भोजपुरिया माटी के लाल, हम मानी दिलीप कुमार और अभी भोजपुरिया माटी के लाल के टीम मौजूद बा सिवान जिला के बढ़िया में और हमारा साथ में जुड़ चुकल बानी राजू रसिया जी। यहाँ के भोजपुरी में गजल गाइले, यहाँ के संहतिया हैं खेसारी लाल यादव जी जौन की आज कहाँ से कहाँ चल गई, लेकिन जौन यहाँ के बानी काहे आखिर में यहाँ के दब गई यही पर सवाल हुई और यहाँ से बातचीत भी हुई। सबसे पहले सर राजू रसिया जी स्वागत बा। चलिए भैया, हम लोग गीत गायक राजू रसिया रोरा चैनल के माध्यम से जितना भी भैया लोग जुड़ल बा देखता हमरा के सबका के चरण में कोटि कोटि नमस्कार करतनी। ये पावन नवरात्रि के ढेर सारा शुभकामना देतनी। अच्छा, कब से राउर संहतिया रहनी खेसारी यादव जी? ये संगतिया का 2010 से हमने का लगभग 4-5 गो एल्बम संगे भइल, ठीक बा। 4-5 गो दुगोलो आई रहे हमार उनकर कौवाली के। अच्छा, चिखा दो ना हो एगो मीठा के भेली, बड़ा लोग सने हाँ बड़ा पसंद लोग कैले रहे। कैसेट के जमाना रहे, कैसेट के जमाना रहे। अब के सीडी पैदा होत रहे। सही बात है। माने सीडी ओकरा बाद 1 साल के अंदर कैसेट के तोप दिल सीडी आके कैसेटो तो गजब के चला रहेगा ना। हाँ हाँ, तो थी काहे वैसे माने दूरी वहाँ के काहे बनल खेसारी यादव जी? दूरी पूरी कुछ ना महाराज, तनी सा हम विदेश के दौरा बड़ा वो गरीब विशेष करी, ठीक बा। आई कबो जॉर्जिया चल जाई, कबो कजाकिस्तान चल जाई, कबो ओमान चल जाई, तो तनी सा बीचवा में गैप हो जाओ। अच्छा। हाँ, ये वजह से। लेकिन फिर भी कुछ दिन से आदमी अब कंटिन्यू ये लाइन में बा, आनंद बा, कोनो टेंशन नहीं। तो हम चाहें कि राउर एगो गीत बड़ा सुंदर गौला बनी जौन की मन ना लागेला बनमुआ के बिना, जौन काफ़ी शानदार गजब के बाद गाना, हम चाहें कि वो कतन गाना सुनाई। हाँ, बहुत ही अच्छा सॉन्ग है। इस गीत के राइटर है हमारे भाई स्वर्गीय जितेंद्र यादव जी, उन्होंने लिखा था इस गीत को। जय हो गाना काफ़ी शानदार रहा और ये गाना जे भी कहीं ना कहीं विदेश रहत हो चाहे प्रदेश रहत हो ओकरा दिल के कहीं ना कहीं छू जाई, दिल के दिल से टच करी गाना के, और काफ़ी लाजवाब यह गाना कौन है। अब एक बाद हमने के गीत सुने सन एगो भोजपुरी में गजल, हमने के एकरा पहले जितना गाना सुनले बानी सन हिंदी में गजल सुनले बानी सन, लेकिन आज राजू रसिया जी के माध्यम से यहाँ के मुखार बिंदु से हमने के भोजपुरी में गजल सुने सन। ये भोजपुरी ये गज़ल हम एक राइटर हम खुद बानी। गज़ल तो बहुत सारा बा, लेकिन कुछ गज़ल ऐसा बा कि जौन अभी कैसेट में गौले नहीं किया, रिलीज नहीं के जाना वजह से आदमी नहीं गा सकत, लेकिन ये गाना हर मंच पर भी लोग फरमाइश करके गवावेला। लड़का लड़की के प्रेम बा, ये लड़कवा पूछता लड़किया से